और नदी न घटियो नीर। कि दान दिया धन ना घटे, तो के गए दास कबीर। अरे हंसला रे, अरे करला रे करी ले, ये काया रो रे कल्याणी हंसा, ये काया रो कल्याणी, मुक्ति रो भाई मौको आई गयो। अरे हंसला रे, ये करला कर ले, काया रो कल्याणी, हंसा काया रो कल्याणी। मुक्ति रो रे मौको आई गयो। बोलिए सतगुरुदेव की, पुण्यात्मा की। अरे हंसा कर ले तू काया रो कल्याण, ओ मुक्ति रो मौको आवियो। ओ मानुष योनि मिलियो है कां वास्ते? परमात्मा की भक्ति करण वास्ते। बंदा कांई आवे कांई जाय, बोले ज्यांरी खबर करो। पाणी का नर बण्या बुलबला धर्यो, आदमी नाव आयो, तू सुकृत करने तै आय बसा लियो गांव। आयो तो भगवान की भक्ति करण वास्ते हो। और भगवान ऊं कबल भी कर्या, हे भगवान, मने तू एक बार ही नारकी बाहर काढ़ दे, हूं तने भूलूं कोनी। लेकिन इस संसार में आवता ही परमात्मा कानी पूठ फोर ली और अंगूठा बता दिया कि हमें तू तेरो काम कर, मैं म्हारो कर। अठे आन संसार को धणी बण बैठ गयो, करूं जको हूं ही करूं। हंसला प्रगट्या प्रगट्या पूरबला, पुन भाग पुनासे नर तन पावियो। आछी कमाई, आछा भाग, जण कहे आपां ने भारत भूमि जिसी जन्म भूमि माथे जन्म मिलियो। यानी लख 84 भी 4 लाख योनि है, श्रेष्ठ योनि किसी है? जकी भारत योनि में जन्म मिले। भारत जिसी भूमि माथे क्यों? भारत जिसी भूमि माथे क्यों मिले? कि जिता भी संत होया और जिता भी अवतार होया परमात्मा का, वे सब भारत भूमि में होया। ई वास्ते भारत भूमि में मानुष योनि मिलणी दुर्लभ है। हंसा प्रगट्या प्रगट्या पूरबला पुन भाग, पुना से नर तन पावियो। कर ले काया रो कल्याण, ओ मुक्ति रो मौको आवियो। हंसा तैं धरियो कोनी धर्म कानी ध्यान, पाप्यां में मनड़ो लगाई दियो। हंसा तू सुण ले, सुण ले गीता भागवत ज्ञान, तन शास्त्र यूं समझावे। शास्त्र भी कहे भई परमात्मा की भक्ति करो, अर संत भी कहे परमात्मा की भक्ति करो। अरे हंसला अजू तू रट ले मनड़े रे मांय। बालपणे में तो भजे कोनी, पछे बुढ़ापो आ जाए जण नाम आवे कोनी। क्यों कोनी आवे? कि शरीर में अनेक प्रकार की पीड़ा वापर जे, पछे बे पीड़ा भी बखता है कोनी, जण केना भक्ति करे, टाइम मिले कोनी। कबीरदास जी महाराज कयो, बालपणे भज लीजिए, जेज न करिए बीर, काल बुढ़ापो आवसी, पछ थारो मनवो धरे नहीं धीर। हरि रा गुण गाओ बीरा, जब लग सुखी है शरीर। अरे हंसा गावे गावे गोवर्धन राम, भव सागर यूं तिर जावियो। कर ले काया रो कल्याण, मुक्ति रो मौको आवियो। बोलिए सतगुरुदेव की। अब देखो खासा गा।